भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत व भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, बहुत ही बड़ा अपडेट लेके आए हैं पवन सिंह के नया होली गाना से। जी हाँ भैया, आपसे बता दी पावर स्टार पवन सिंह के फैंस लोग के इंतजार बा कि और होली गाना आए। तो जी हाँ भैया, खास तौर पे एक लाइन में बता दी पवन सिंह के और होली गाना आवे वाला बा। जी हाँ भैया, भोजपुरी गाना यानी भोजपुरी होली सॉन्ग आवे वाला बा पवन सिंह के 2021 के और भी नया। चलिए भैया, विशेष तौर पे बता दी आप सबके कि पावर स्टार पवन सिंह के गाना इस साल बहुत सारा आयल बटे और सारा गाना धूम मचा रहा बा। जी हाँ भैया, पब्लिक बहुत ही ज्यादा एंजॉय कर रहा बा। अब खास तौर पे बता दी अभी भी गाना आवे वाला बा और पब्लिक वो गाना के पूरा एंजॉय भी करी। साफ तौर पे बता दी भैया, आप सबके याद हुई पिछला साल पवन सिंह के गाना आइल है मुझे घंटा फर्क नहीं पड़ता। जी हाँ भैया, और एक और गाना आइल है जो नया साल के लेके छपरा से आवता डांसर। जी हाँ भैया, ये दोनों गाना के राइटर जो रहे वो बने अजय बच्चन। जी हाँ भैया, ऐसे आप सबको बता दी अजय बच्चन जी भोजपुरी में बहुत सारा गाना लिखले बने और बहुत ही गाना हिट बाटे। और साफ तौर पे पवन सिंह के साथ ई दूगो गाना लिखले बने और भी एक दूगो गाना लिखले बने। लेकिन आप सबको बता दी ई दोनों गाना आप सबके ध्यान में पूरा तरह से बैठल बा, इसी दोनों गाना के बारे में हम बात करें। जी हाँ भैया, दोनों गाना के अजय बच्चन जी लिखले रहे उहे राइटर के अगला धमाका पवन सिंह के साथ आ रहा है। जी हाँ भैया, यानी साफ तौर पे अजय बच्चन के नया होली गाना यानी होली धमाका पवन सिंह के साथ आ रहा बा बहुत जल्द। जी हाँ भी एकदम बुझी कुछ दिन में आप सबके बीच आ रहा है कि अब तो होली लगभग 9-10 दिन में आ ही जाई। तो उससे पहले यानी बहुत जल्द आप सबके बीच पवन सिंह के होली धमाका नया होली धमाका आई जौन के अजय बच्चन वो गाना के लिखले रही है। जी हाँ भैया, वह गाना बहुत जल्द आप सबके बीच आई तो तैयार रही। बहुत जल्द पवन सिंह के अगला नया होली धमाका आ रहा है जौन के अजय बच्चन जी के लिखल गाना पवन सिंह के आवाज में। तो जी हाँ भैया, अब आप सब बताइए भैया आप सबके रिपोर्ट कैसा लगल और अजय बच्चन के लिखल गाना पवन सिंह के आवाज में आ रहा बा कितना ज्यादा धूम मचाई जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा शेयर करी। फिर से हम बहुत जल्द एक नया और बेहतरीन वीडियो के साथ।